अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म कोरोना होवत जाथे अउ भयानक। अगस्त महीना के 12वां दिन नवा संक्रमित मन के संख्या होइस 500 के पार। कोरोना के दिखे लगे हे विकराल रूप। कांग्रेस प्रवक्ता राजीव त्यागी के मौत म सीएम भूपेश अउ मोतीलाल वोरा दुख करे हे व्यक्त, कहिस अपूरणीय क्षति, राजीव त्यागी के हार्ट अटैक ले होए हे निधन। आरंग थाना क्षेत्र अंग्रेजी शराब दुकान गुल्लू म लाखों रुपया लूट के वारदात ल दिहे गे हे अंजाम। बड़े बिहनिया शराब दुकान के सुरक्षा कर्मी मन संग मारपीट करके लॉकर लूट के होइन फरार। 25 अगस्त ले शुरू होवइया विधानसभा के पहिली हर विधायक के करे जाही कोरोना जांच, नेगेटिव अवइया मन ल मिलही विधानसभा म एंट्री, नेगेटिव सुरक्षा कर्मी मन के ही लगाए जाही ड्यूटी। जांजगीर के तरौद म मिले नरकंकाल वाले मामला ल सुलझाइस पुलिस। मृतक के एक महिला ले रहिस प्रेम प्रसंग, महिला के संग पति अउ देवर मिल के उतारे रहिस मौत के घाट। केशकाल घाटी म एक सरकारी सुमो अउ एक कार म होइस जबरदस्त भिड़ंत, तीन के होइस दर्दनाक मौत, दू होइन गंभीर रूप ले घायल। नगर पंचायत अंतागढ़ के उन्मुक्त खेल मैदान म लोडेड गाड़ी चले के कारण मैदान ह होइस खराब, खिलाड़ी मन ल होथे भारी दिक्कत। मैदान के बीचों बीच लोडेड गाड़ी चलथे, जेकर कारण मैदान म बड़े-बड़े गड्ढा हो चुके हे। मैदान ह अंतागढ़ के एकमात्र खेल मैदान हे। मैदान खराब होए के जानकारी के बाद भी नगर पंचायत के अधिकारी मन नइ देवत हे ध्यान। बालोद म सिन्हा कलार समाज के युवक तुलेश्वर सिन्हा ह बनिस मिसाल, रक्तदान करके बचावत हे लोगन के जान। धमतरी अस्पताल म भर्ती लइका ल दीस अपन खून, अब तक 25 जरूरतमंद लोगन बर कर चुके हे रक्तदान। वो बोरतरा निवासी बच्चा है, नाम उसका जतिन है, 4 वर्ष का है, जो कि बठेना अस्पताल में भर्ती था। उसके शरीर में प्लेटलेट्स की कमी थी उसके खून में। जहां फ़ोन के माध्यम से उनके पिताजी ने संपर्क किया, तो वहां मैंने पहुंच करके अपना रक्तदान किया और अभी तक मैंने 25 बार रक्तदान कर लिया। सीपत हिंडाडीह के विश्रामपुर म कृष्ण जी के पूजा अर्चना कर धूमधाम ले मनाए गई श्री कृष्ण जन्माष्टमी, जेमा गांव के लोगन भगवान श्री कृष्ण के आदर्श म चले के लिहिन संकल्प। राजनांदगांव के महल, जेन आज के दिग्विजय कॉलेज आय, ओखर तीर म स्थित भगवान राधा कृष्ण जी के मंदिर हे, जेन म हर बछर 56 भोग लगाए जावत रहिस, फेर ए बछर जन्माष्टमी मनाए बर मिले वाला पइसा नइ मिले के सेती राधा रानी अउ कृष्ण जी के पूजा पाठ करे बर अउ 56 भोग अउ प्रसादी बर पुजारी ल काफी परेशानी उठाए बर परत हे। जन्माष्टमी के बेरा म नौका विहार घलोक चलत रहिस, फेर पाछू बछर फंड नइ मिले के शिकायत कलेक्टर ले करे के बाद फंड जारी करे गए रहिस, फेर ए बछर जन्माष्टमी मनाए बर पइसा नइ मिले के सेती जन्माष्टमी म भगवान ल भोग घलोक नइ लगाए गइस। बिलासपुर निगम के सामान्य सभा म होइस जमके हंगामा। शहर म नाला के ऊपर बने रोड के नाव ल लेके होइस नाराबाजी। बलरामपुर म खराब चाउर वितरण के बाद राज्यसभा सांसद रामविचार नेताम प्रदेश सरकार ऊपर साधे हे निशाना। तंज कसत हुए कहिस के अइसनहे म गढ़बो नवा छत्तीसगढ़। धमतरी के नगरी क्षेत्र म जमीन विवाद लिहिस खूनी रूप। विवाद म एक व्यक्ति अपने चचेरा भाई ऊपर करिस रापा म हमला। हमला ले व्यक्ति होइस गंभीर रूप ले घायल। कोरोना ल लेके प्रदेश बर आइस अनुमान, अगस्त तक 63,000 संक्रमित होए के हे संभावना। मंत्री टीएस सिंहदेव कहिस, तियारी अउ जागरूकता के चलते 23,000 तक बढ़ सकत हे केस, तियारी हे जारी। चौकीदार के पेंशन बनाए के नाव म घूस लेवत एक कर्मचारी ल रंगे हाथ पकड़े म एसीबी के टीम करिस गिरफ्तार। 2015 म रिटायर हुए चौकीदार के अब तक नइ मिले हे पेंशन अउ ग्रेच्युटी। 7,000 बिना पेंशन नइ बनाए बर अड़े रहिस लिपिक विनय कुमार। राजधानी के जिला अस्पताल के आघू घटिस बेहद शर्मनाक वाकया। एम्बुलेंस म तड़पत रहिस महिला, बेड नइ होए के नाव म नइ लेहे गइस भर्ती। 2 घंटा बाद हो गइस प्रसूता के मौत। संस्थागत प्रसव बर प्रोत्साहित करइया शासन ऊपर लगे हे जोरहा तमाचा। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।